काय मेरा बेटा, काय मैंने पाँव देखा, मैंने पाँव देख लिया, शर्ट गंदा हो रहा है, निकल जा धप्पा। चला बर्थडे में तो बिल्कुल भी। अब जाओगे मम्मा, अब जाओगे? Happy birthday wish करा। हैप्पी बर्थडे ग्रीमिक्स ग्रीमिक्स ग्रीमिक्स। Happy 10th month birthday. हाँ बेबी, 23 जुलाई। सरप्राइज लगाना पड़ेगा ना। ठीक है करो ना। जाएगी। ठीक है ये दूंगा, ये गिफ्ट है तुम्हारे लिए। चलो ये लो गिफ्ट। ये आपका गिफ्ट है। दिखा ना, दिखा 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 दिखा। जोहार, गुड मॉर्निंग। तो निमन सब जन के, तो निमन सब कोई कैसे ना हा, आशा करन तो निमन सब कोई बहुत अच्छा हा होई। और तो निमन के दुआ से हमने भी सब कोई बहुत अच्छा है। एखन बिहान बिहान लिया मन के स्कूल छोड़े कर लगे बस स्टॉप आ होई मोय हम कैथरीन भी आ है। गुड मॉर्निंग हो रहा है ना माँ। हेलो टाटा करो। क्या खाती हो? Bye bye Myra, bye bye. घर वापस आ गलो मैं। ओकर बाद में नहा लो धोआ लो, तियान मन पका लो, खाए पी के घर मन के तनी बहुत सफा करके बाकी काम अलीसा के कारबे के रख लो। और मैं चल लो दुकान में, कपड़ा मन भी धोए के धोए धोए के आज तोहनी संगे मोए मोर दुकान कर साफ सफाई दुकान काला के चलन से शेयर करे चाहो तो ब्लॉग में बनले रहवा, देखवा और अच्छा लगी हो like share comment करे के लिए ना भूलावा। और मेरे चैनल में नया हो सब्सक्राइब कर देवा प्लीज़, और अच्छा अच्छा कमेंट करके बतावा कि मोर ब्लॉग कैसन लगेला। एखन तो मोर दुकान में रहबो 5 बजे तक साफ सफाई चलो तो बिहान 9 बजे तक मैं दुकान में आ गलो। और दुकान में भी साफ सफाई करे लगल बहुत टाइम लग जाएला। ब्लॉग में बनले रहवा, देखबा। 14 টাকা লাগবে দুইটা। 14 টাকা? হ্যাঁ, 60 টাকা করে। 60 টাকা। এখানে তো 13 টাকা আছে। আরেক টাকা পরে দিয়ে this. হ্যাঁ, সামনে আয়। 1 টাকা মনে করে দিয়ে this, ঠিক আছে? अच्छा, मोर जैसन वुमन मन जे घर का काम संभलाए, छुआ पुता देखे और छोटे मोटे बिजनेस भी करे कला वुमन मन के का कहवाए, का कहल जाए, कमेंट करके तो मन बताबा। हाँ, कल कि जे मने वर्किंग वुमन रहे ना, जॉब करो था ऐसे मन के तो वर्किंग वुमन के है ना, बिजनेस करो था ऐसे मन के बिजनेस वुमन के है ना। तो मुझे तो घर कर भी काम पूरा संभाले पड़ेला, छुआ पुता के भी देखे पड़ेला, महिमन सहीमन सोच के देखे पड़ेला, ओकर बाद में बिजनेस भी संभाले पड़ेला, तनी बहुत खेती बाड़ी में भी हाथ बटक पड़ेला। तो ऐसे टाइप पर वर्किंग वुमन मन के का कहबें, कमेंट में ज़रूर कमेंट करके बताबा। हाँ, अब बहुत कोई नहीं का सोचन का तो का कहना इमन का तो खाए पी के कोनो कामे ना खे, हमने जैसे तो नहीं घर कर काम कर फिर जॉब में जा और टाइम नहीं मिलेला और इमन वीडियो करके घूम चले ना, खाए पी के कोनो काम ना के। लेकिन वीडियो करे के इतना आसान नहीं होएला जेमन वीडियो बनान से हेमन जाने ना कि हमनियो घर कर काम करेला फिर बिजनेस भी करो थो, ओकर बाद में सब कुछ संभलाए के यूट्यूब में वीडियो बनाए, ओकर बाद में एडिटिंग करे तो बहुत बड़का बात। और एक ठो मोबाइल रही और छुआ मन रहबाए होले का हालत हुई बतावा, छुआ मन भी मोबाइल कर लेकिन जीत करवाए, फिर का कहना वीडियो भी बनाए रही, फिर एडिटिंग भी करे रही एक ठो मोबाइल से। इतना आसान नहीं होएला वीडियो बनाए भी, एकरो में भी बहुत मेहनत है। तो प्लीज़ उसे ना सोचबा कि मन कर खाए पी के कोनो काम न खे से हे मने खाली वीडियो बनाए ना, नहीं, खाए पी के बहुत काम रहेला, खाए पी के बहुत काम कर के ओकर बाद में बहुत मेहनत से वीडियो बनाइला और अपलोड करेला। सब सफाई हो गया, एखन तनिकुन भगवान के याद करे कि हे प्रभु मुके आशीष और कृपा बरसाबे और पेशेंस देवे ताकि मैं दुकान में 5 बजे तक विथ पेशेंस आदमी मन से जे भी कस्टमर आवा इस मन से अच्छा से व्यवहार करे सकबो और दुकान के संभाल सकबो। और यहाँ देखा काम कर माझे कैथरीन भी आए जाहे, ओके लेके काम करे मतलब बहुत बड़का डील। और दिन घरी रात घरी नहीं वीडियो एडिटिंग करे के लिए नहीं सकलो, से लगिन मुके बिहाने दुकान में आके करे पड़ो थे। तो भी रास्ता में दुकान है नहीं, दुकान से गाड़ी कर आवाज़ मन पूरा जोर जोर से सुना थे, से लगिन बैकग्राउंड में तनिक साउंड सुने के लिए मिली। तभी एडजस्ट कर लेबा और बढ़िया से वीडियो के देखबा, कमेंट करके बताबा कैसन लगला, अच्छा लगला को लाइक शेयर कमेंट कर देबा। मोर चैनल में नया वाले सब्सक्राइब कर देबा। बाय।